दंतेवाड़ा म आदिवासी हॉस्टल के निर्माण म भारी गड़बड़ी के शिकायत मिले हावे। करोड़ों के भ्रष्टाचार के मामला म प्रमुख अभियंता से जांच के करे गिस हावे मांग। दंतेवाड़ा जिला में हाल ही में बनाए गए 250 सीट के छात्रावास के निर्माण कार्य में भारी घोटाला अउ गड़बड़ी के शिकायत मिले हे। एमे जिला खनिज न्यास से 6 करोड़ 80 लाख रुपए के लागत से खर्च करे के ब्यौरा दे गे हे। ए भवन ला बनाए के जिम्मेदारी दंतेवाड़ा के पीडब्ल्यूडी विभाग ला सौंपे गे रहिस हे। एमे पीडब्ल्यूडी के इंजीनियर और एसडीओ मन मिल के काफी भ्रष्टाचार करे हे। भवन के वायरिंग में 1.5 एमएम के वायर लगाए के जानकारी एस्टीमेट के कागज में दे गे हे, लेकिन वास्तव में वहां जोन सामान खोखा पड़े हे, ओमे 1 एमएम तार के जानकारी मिलत हे। बिजली में 1 एमएम के तार से कई भी जगह शॉर्ट सर्किट के भी शिकायत मिलत हे। ऐसे ही शिकायत कोरोना काल में अस्पताल के ऑपरेशन थिएटर में भी हो चुके रहिस हे, जेकर से कतको घांव खतरा के स्थिति बन गे रहिस हे। एकर से समझे जा सकत हे कि कमजोर वायर से वायरिंग कराए में यहाँ रहने वाला आदिवासी बच्चा मन की जान के ऊपर भी हमेशा खतरा बनी रही। ए संबंध में शिकायत करके दोनों अधिकारी मन के खिलाफ जांच के भी मांग करे गे हे। एमे एसडीओ होमन या जैसे अधिकारी मन के भ्रष्टाचार के शिकायत सबले ऊपर हे। ए संबंध में कार्यपालन अभियंता शिवलाल ठाकुर से भी मीडिया के लोगन मन सवाल करिन हे। ये इलेक्ट्रिकल का होगा, E&M वाले ही देखते हैं ये काम, ये सिविल का अंग नहीं है। मेजरमेंट E&M वाले बना के देते हैं। उहें साइट के सुपरवाइजर से भी पूछताछ करे जात हे। 3 साल हो रहा है। नाम तो नहीं सर, लेकिन एसडीओ साहब, बीडीओ साहब। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।